गर्भावस्था अवूरी स्तनपान महिला के जीवन के सबसे खास चरण होखेला। एह दौरान उनका पोषण के जरूरत में बहुत बदलाव होखेला। लेकिन दुर्भाग्य से अक्सर देखल गईल बा कि स्तनपान करावे के मुकाबले गर्भावस्था के दौरान महिला के खानपान के बहुत ज्यादा देखभाल परिवार करेला। यहाँ तक कि खुद महिला भी अपना नया जीवन में इतना डूब जाले एगो नवजात शिशु के संगे कि वो अपना स्वास्थ्य के दूसरा प्राथमिकता में राखेले। हालांकि इस समझल जरूरी बा कि प्रसव के बाद ऊर्जा, प्रोटीन अवूरी बाकी पोषक तत्व के जरूरत कम नइखे भइल, असल में बढ़ गईल बा। स्तनपान करावे के दौरान बच्चा के जवन पोषक तत्व मिलेला उ या त महतारी के खानपान से मिली या फिर उनका शरीर के खुद के भंडार से। जवना महिला के अपना खानपान से पर्याप्त ऊर्जा अवूरी पोषक तत्व ना मिलेला, उनका मातृक्षय के खतरा होखेला। निम्नलिखित से भरपूर खाद्य पदार्थ के सेवन करें। ऊर्जा, अनाज, गेहूं, चावल, बाजरा, रोटी, जई आदि, तेल वसा, प्रोटीन, दूध, दूध से बनल उत्पाद, मछली, मांस, मुर्गी, दाल, अखरोट, विटामिन मिनरल, मौसमी फल आ सब्जी आहार के योजना बनावे में अउरी कवन चीज पर ध्यान देवे के जरूरत बा। माई के दूध में पर्याप्त कैल्शियम बनल रहे खातिर कैल्शियम के जरूरत बढ़ जाला। दूध आ दूध से बनल उत्पाद, गिंजेली, तिल, बीज आ सरसों के साग आ ब्रोकोली जैसन हरियर पत्ता वाला सब्जी के सेवन करें। डिहाइड्रेशन से बचाव खातिर तरल पदार्थ के भरपूर सेवन करें। दरअसल हर बेर बच्चा के स्तनपान करावे के समय एक गिलास तरल पदार्थ, दूध, पानी, रस के सेवन करे के चाहिए। चाय, कॉफी अवूरी कोला जैसन कैफीन वाला पेय पदार्थ के मात्रा में सेवन करे के चाहिए, जवन की रोज 2 कप से ज्यादा ना होखे के चाहिए। शराब के सेवन ना करे के चाहिए, काहे कि इ महतारी के दूध से बच्चा तक पहुँचेला। अपना स्वस्थ छोट बच्चा के संगे स्वस्थ खाएं, स्वस्थ रहें।